जोहार होरमा कुँड़ुख़ारिन। नाम इन्ना बचओत डॉक्टर हरि उराँवस गही जीवनी के बारे नू। और लगे ओरे नन्दन। डॉक्टर हरि उराँवस गही अद्दी पद्दा गुमला जिला ता टोटो पकरी टोला तली। पदन्ता ओन्टा कुँड़ुख़ एड़पा नू ईस गही कुन्दुरना 1959 ईस्वी चान नू मंजा। टोटो लुरकुड़िया ती मैट्रिक बिड़नन 1976 ईस्वी चान नू कट्टियस। ई ख़ोख़ा परमबीर अल्बर्ट एक्का कोहाँ लुरकुड़िया चैनपुर ती आईए नंजस। दरा राँची कोहाँ लुरकुड़िया राँची ती 1981 ईस्वी चान नू बीए नंजस। सुपट ई बेड़ा नुम राँची ख़ेख़ेल लुरकुड़िया नू कुँड़ुख़ भाखा ती एमए गही खंदहा खोलरा। अइय्यम तिम ईस 1994 ईस्वी चान नू कुँड़ुख़ ती एमए नंजस। आ ख़ोख़ा मारवाड़ी कोहाँ लुरकुड़िया राँची नू कुँड़ुख़ बचतआ गे चाजरस। ईस यूजीसी नेट अरा राँची ख़ेख़ेल लुरकुड़िया ती पीएचडी हूँ नंजकस रअदस। अक्कुन ईस जनजातीय एवं क्षेत्रीय भाखा संदहा राँची ख़ेख़ेल लुरकुड़िया नू विभाग अध्यक्ष रअदस। दरा राँची विश्वविद्यालय नू विकास पदाधिकारी हूँ रअदस। 1987 चान नू आदिवासिर गही ओन्टा ख़ोंड़हा सरना नवयुवक संघ बनचा, अदी गही ईसिम अध्यक्ष चाजरस अरा अक्कुन गूटी रअदस। 2006 ईस्वी चान ती कुँड़ुख़ लिटरेरी सोसाइटी ऑफ इंडिया नई दिल्ली गही राष्ट्रीय अध्यक्ष रअस। पूर्वी भारत अखिल भारतीय आदिवासी साहित्यिक मंच गही संयोजक हूँ रअस। राँची कॉलेज एवं पीजी शिक्षक संघ गही कोषाध्यक्ष अरा पीजी एस्थेलेटिक एसोसिएशन राँची विश्वविद्यालय गही अध्यक्ष हूँ रअस। सिंडिकेट रवि राँची, वीवी सिलेबस कमेटी राँची, वीवी लीगल सेल राँची, वीवी कॉलेज डेवलपमेंट काउंसिल राँची, वीवी गही सदस्य हूँ रअदस। ईस 2009 नू मानव शास्त्रीय विश्व सम्मेलन कुनमिंग चीन अरा 2010 नू विश्व धर्म सम्मेलन विश्व का धार्मिक इतिहास टोरंटो कनाडा हूँ केरका रअस अरा तंगआ पेपर हूँ पढ़चकस रअदस। डॉक्टर हरि उराँवस सरना फूल, बकपुल, विश्व पटल पर कुँड़ुख़ भाषा, कुँड़ुख़ डहरे पत्रिका गही संपादक तलदस। संगे संगेम अंत्योदय जंगल गाथा गही संपादक मंडल ता सदस्य तलदस। लगे आगे एरदत, ईस गही टूड़का पुथी हिंदी भाषा और कुँड़ुख़ भाषा क्रियाओं का पर्यकरात्मक अध्ययन ईस्वी चान 2010 नू बीड़रा। 2013 ईस्वी चान नू ईस ख़ोंड़हा अरा निसनार्चा प्रधान संपादक कुँड़ुख़ लोक साहित्य पुथी बीड़रा। ईस गही निमराचका नन्ना कुँड़ुख़ पुथी नम्है चोन्हा कत्था कुँड़ुख़ डाँड़ा ओन्द अरा एंड़ और बेचना नू गन डाँड़ा ओन्द अरा एंड़ इदी संगेम कुँड़ुख़ कत्था कोहाँ पुथी झारखंड शिक्षा परियोजना परिषद राँची ती बीड़रकी रई। एन्नेम राष्ट्रीय पुस्तक न्याय भारत तरती की बीड़रका पंचे गोटंग पुथिन बस्तर ता परब, मक्का मन्ना, घुघरी, बस्तर ता अमावस, बस्तर गही मोगली, चेंदरुस कुँड़ुख़ नू बिड़दाचकस रअदस। चैजका कत्थडंडी पुथी कविता संग्रह अरा चैजका खीरी पुथी कविता संग्रह, कहानी संग्रह गही मुन्द बिड़दउस तलदस। एन्नेम कुदहा बग्गे डंडी, कत्थडंडी अरा खीरी अतखा कागद और खबर कागद नू चिपरकी रई। तो अक्कुन नाम ईरकत डॉक्टर हरि उराँवस गही जीवनी। तो ई जीवनी ओन्द एंड़ बार होरमर बचके ले होके, ताकि डॉक्टर हरि उराँवस गही जीवनी गही बारे नू नाम अकय दव से अख़ोत कालोत। तो ईस गही भी नम्है कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू अकय महबारी, तो इदिन भी दो तीन चार बार जितना हो सके एरके मेनके ले होके, ताकि नम्है जिहन नू ईद ओक्को कालो। तो होरमारिन दव उल्ला वीडियो एरा गे होरमारिन दव बाकदन।